संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के एक ऐसे हास्य कलाकार जेन अपन अभिनय ले नाव कमाइस अउ बेस्ट हास्य कलाकार के तीन-तीन घाव ले सम्मान पाइस, जेन ला महात्मा गांधी जी घलोक अपन आशीर्वाद दे रिहिस। जय जोहार संगवारी हो, त्रिवेंद्र साहू नाव हे मोर, अउ मैं आप जम्मो झन मन के स्वागत करत हौं छत्तीसगढ़ी अमर गोठ के सुरता भाग 23 म। अउ आज जेकर बारे म हमन गोठ करे बर जात हन, आज ओकर जन्मदिन घलोक हवय। तो जन्मदिन के बादर अकन ले, बिक्कट अकन ले बहुत बहुत बधाई आप ला, हमर छत्तीसगढ़ के लोक कलाकार, छत्तीसगढ़ी फिल्म कलाकार, हास्य कलाकार आदरणीय शिव कुमार दीपक जी। शिव कुमार दीपक जी के जन्म 15 नवंबर बछर 1933 म दुर्ग जिला के पोटिया कला गांव म होए रिहिस। ओकर बाबूजी के नाव श्री प्रेम सिंह साव जी रिहिस अउ महतारी के नाव श्रीमती पार्वती साव जी रिहिस। शिव कुमार दीपक जी नान्हे उमर म रामलीला देखय अउ रात भर बोरा बिछा के नाचा गम्मत देखय अउ पहट के पहिली पीछू के खिड़की ले अपन कुरिया म चल देवत रिहिस, ताकि घर के अउ कोनो मनखे मन ह झन जान सकय कहिके। नान्हे उमर म जब रामलीला देखत रिहिस, त ओमा अभिनय घलो करत रिहिस अउ सही मायने म अभिनय के जौन जुनून हे, वो रामलीला ले जगिस। स्कूल ले नांगा कर करके रामलीला अउ कोनो नाटक म लगे रहय। पोटिया कला ले मिडिल स्कूल, दुरुग ले मैट्रिक करे के बाद अउ आगू के पढ़ाई करे बर रायपुर के दुर्गा कॉलेज म भर्ती होइस। दुरुग के महात्मा गांधी स्कूल म रिहर्सल करे बर 20 किलोमीटर दुरिहा ले कंडील ल धर के दौड़े दौड़े आवत रिहिस अउ संगवारी मन सन रिहर्सल करत रिहिस। जब पांचवीं कक्षा म रिहिस, तब पहली बार नाटक करिस शहंशाह। अउ ये नाटक म धुंधमार नाव के पात्र के अभिनय करिस। जब राष्ट्रपिता महात्मा गांधी जी ह बम्बई कलकत्ता मेल म बइठ के कलकत्ता जावत रिहिस, तब महात्मा गांधी जी के दर्शन करे रिहिस। ओ बखत दुरुग स्टेशन ह बड़ खुल्ला खुल्ला रिहिस, बहुत अकन ले रूख राई रिहिस। गांधी जी के एक झलक पाए बर शिव कुमार दीपक जी ह रूख म चढ़ गिस। अउ हुरहा गांधी जी के नजर ह रूख म चढ़े ओ लइका ऊपर पड़िस। तब गांधी जी इशारा करके शिव कुमार दीपक जी ल उतरे बर किहिस। अउ सिपाही मन दौड़ के शिव कुमार दीपक जी ल उतार के महात्मा गांधी जी के तीर म ले गिस। तब महात्मा गांधी जी ह शिव कुमार दीपक जी ल किहिस, "बेटा, अइसन झन कर, रूख म झन चढ़।" तब शिव कुमार दीपक जी ह महात्मा गांधी जी के पाँव ल छुइस अउ रेलगाड़ी ले उतर गिस। शिव कुमार दीपक जी गांधी जी के जय जयकार अउ आजादी के नारा ले बिकट प्रभावित होइस अउ गांधी जी के भक्त बन गिस अउ अपन नान्हे संगवारी मन सन ठान लिस आजादी के लड़ाई म शामिल होए बर अउ पहुंच गिस दुरुग के कोर्ट म अंग्रेजी हुकूमत के झंडा ला आगी लगाए बर। उहाँ अंग्रेज मन ह ये लइका मन ला धर लिस अउ जेल म डाल दिस। तब शहर के बड़े स्वतंत्रता सेनानी रघुनंदन प्रसाद सिंगरौल जी ह ओमन ला छोड़ा के लइस। अउ जब थाना ले छूट के आइस, तभो जब कहूँ-कहूँ कर अंग्रेजी हुकूमत के झंडा ला देखय, त ओला पथरा फेंक के मार देवय। अउ भारत माता की जय, गांधी जी की जय, ये सब जयकार लगावय। एक बेर स्कूल के कार्यक्रम म खैरागढ़ के रमाकांत बख्शी जी ला एकल पात्र अभिनय नाटक खेलत देखिस अउ रमाकांत बख्शी जी ला अपन गुरु बना लिस अउ ओकर ले आशीर्वाद लेके अपन खुद एकल पात्र अभिनय खेलत रिहिस। अउ संयोग अइसे होइस कि छत्तीसगढ़ के सबले पहिली छत्तीसगढ़ी फिल्म कहि देबे संदेश म दूनों झन एक साथ अभिनय करिन। बिरझा बाई जी संग शिव कुमार दीपक जी के नान्हे उमर म बिहाव हो गे रिहिस हे, जेला हमर छत्तीसगढ़ म पर्रा भांवर बिहाव कहिथे। शिव कुमार दीपक जी ह पहिली एक पात्रीय अभिनय जीवन पुष्प बनाइस, जेन ह बिकट सफल रिहिस। अउ इही जीवन पुष्प ला बछर 1958 म अखिल भारतीय युवक महोत्सव म प्रदर्शित करिस। अउ ये कार्यक्रम के मुख्य अतिथि रिहिस हमर देश के सबले पहिली प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू जी। अउ ये कार्यक्रम म लता मंगेशकर जी घलोक शामिल रिहिस हे। नेहरू जी ह शिव कुमार दीपक जी ला आशीर्वाद देवत देवत किहिस कि तैं ह कला के क्षेत्र म दीपक असन अंजोर बगराबे। अउ इही दिन ले शिव कुमार साव जी के नाव होइस शिव कुमार दीपक जी। जीवन पुष्प के बाद म एक पात्रीय अभिनय के अउ बिकट अकन ले रचना करिस, जेमा हावय हरित क्रांति, सउत झगरा, छत्तीसगढ़ी महतारी, छत्तीसगढ़ी रेजिमेंट, 20 सूत्रीय, लमसेना, चक्कर भिलाई के। बछर 1965 म श्री मनु नायक जी ह सबले पहिली छत्तीसगढ़ी फिल्म के निर्माण करिस, अउ वो फिल्म के नाव हे कहि देबे संदेश, जेमा शिव कुमार दीपक जी ला अभिनय करे के मौका मिलिस। अउ दूसर फिल्म घर दुआर बर घलोक बलाइस। अउ संगे संग दुर्ग के श्री रामचंद्र देशमुख जी ह लोक कला मंच चंदैनी गोंदा के निर्माण करिस, जेमा हास्य भूमिका निभाए के मौका मिलिस। दाऊ महासिंह चंद्राकर जी के सोनहा बिहान ले जुड़िस, जिहां नाटक लोरिक चंदा, हरेली म भाग लिस। अउ अइसने अब्बड़ अकन लोक कला मंच ले जुड़िस। लोरिक चंदा के दूरदर्शन म प्रस्तुति बर दिल्ली गिस। शिव कुमार दीपक जी ला जौन भी पात्र मिले, ओह वो पात्र म डूब के अभिनय करे। दुरुग के महात्मा गांधी स्कूल म एक ठन नाटक करत रिहिस, अउ ओकर किरदार रिहिस हे एक झन भ्रष्ट नेता के। अब वो अपन किरदार म अतका घुस के अभिनय करिस कि दर्शक म जौन बइठे मनखे मन रिहिस, ओमन बखानत रिहिस। तब उही दर्शक के बीच म बइठे रिहिस हे शिव कुमार जी के बेटी, जेन ह ओ बखत लगभग 12 बछर के रिहिस। ओ खड़े होके मनखे मन ला किहिस कि आप मन ये मन ला काबर बखानत हव? ये मन ला जौन अभिनय मिले हे, वो अभिनय ले करत हे, ओकर व्यक्तित्व अइसन नइ हे। तब जेन मनखे मन बखानत रिहिस, तेन मन ह शशि साव जी ले माफी मांगिस। एक बहुत बड़े अंतराल के बाद जब सतीश जैन जी छत्तीसगढ़ी फिल्म बनइस मोर छइहां भुइयां, ये फिल्म म घलोक शिव कुमार दीपक जी ला अभिनय करे के मौका मिलिस और रायपुर के प्रेम चंद्राकर जी द्वारा निर्मित तोर मया के मारे म हास्य भूमिका निभाइस। एक पात्रीय हास्य भूमिका बर छत्तीसगढ़ी फिल्म फेस्टिवल म तीन बार ले पुरस्कार मिलिस। अउ अइसने किसम ले बहुत अकन ले छत्तीसगढ़ी फिल्म म हास्य भूमिका निभाइस, जेमा मुख्य रूप ले हवय कारी, टूरी नंबर 1, दो लफाड़ू, टेटकू राम, मयारू भौजी, तीजा के लुगरा, मितान 420, धुरंधर, सोन चिरैया, बांटा, सलाम छत्तीसगढ़ी, भोला छत्तीसगढ़िया। शिव कुमार दीपक जी अइसे 50 ले जादा छत्तीसगढ़ी फिल्म अउ 25 ले जादा वीडियो एल्बम करिस। शिव कुमार दीपक जी 50 छत्तीसगढ़ी, दो हिंदी फिल्म, दो भोजपुरी फिल्म अउ एक मालवी भाषा के फिल्म म काम करे हे। बछर 1958 म शिव कुमार दीपक जी भिलाई इस्पात संयंत्र के खदान चेकर के पद म नौकरी करिस। शिव कुमार दीपक जी मंच म तो दर्शक मन ल बांध के रखेच, फेर मंच के बाहिर घलोक बिकट खुश मिजाज व्यक्तित्व के धनी आय। जब माईलोगिन के किरदार म रहय, तो माईलोगिन के वेशभूषा लुगरा पाटा ला पहिर के अपने घर में चले जाय। अउ अपन डोकरी श्रीमती बिरझा बाई जी ले पूछे, "कलाकार हवे का वो?" अउ बिरझा बाई जी घलोक चिन्हन नइ सके कि इही मोर ले मजाक करत हे कहिके। शिव कुमार दीपक जी के भरे पूरा परिवार हवय, एक बेटी अउ चार बेटा हवय, अउ जम्मो लइका के नाव स ले शुरू होथे। सबले बड़े बेटी आय श्रीमती शशि साहू जी, श्री शैलेश साहू जी, श्री सलभ साहू जी, श्री संजीव साहू जी अउ श्री संजय साहू जी। श्री शिव कुमार दीपक जी ला ओकर कला यात्रा बर बिकट अकन ले सम्मान मिले हवे। 15 जनवरी 2020 म गोरखनाथ सम्मान ले जब सम्मानित करे गिस, तब उही मंच म शिव कुमार दीपक जी के संगे संग हमर गोठ के एंकर बाल गायिका स्वेच्छा साहू ला सामाजिक समरसता, समाज गौरव सम्मान ले सम्मानित करे गिस। अउ अभी 1 नवंबर 2020 के छत्तीसगढ़ राज्योत्सव समारोह म मुख्यमंत्री जी द्वारा शिव कुमार दीपक जी ला दाऊ मंदराजी सम्मान ले सम्मानित करे गिस। संगवारी हो, ये रिहिसे हमर छत्तीसगढ़ के बहुत बड़े हास्य कलाकार के हमर डहार ले एक छोटे से परिचय। संगवारी हो, अगर आप मन हमर ये वीडियो ला यूट्यूब म देखत हव, त हमर चैनल ला सब्सक्राइब करव, फेसबुक अउ इंस्टाग्राम म देखत हव, त हमर पेज ला लाइक करव, फॉलो करव। जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ी हमर गोठ के सुरता भाग 22 म आप जम्मो झन ले एक ठन सवाल पूछे गे रिहिस हे, जेकर हमन ला बिकट अकन ले जवाब आए हे। लकी ड्रा के माध्यम से एक ठन नाव निकलिस हे, अउ वो नाव हे रेशमा साहू जी। रेशमा साहू जी, बहुत बहुत बधाई आप ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आज के हमर सवाल हे कि शिव कुमार दीपक जी के जन्म कब अउ कहाँ होए रहिस हे। संगवारी हो, आप मन अपन जवाब ला हमर यूट्यूब चैनल, फेसबुक पेज अउ इंस्टाग्राम म कमेंट करके दे सकथव। हमन ला लाइक, फॉलो अउ सब्सक्राइब जरूर करव। अइसने वीडियो हम फेर लेके आबो। आज बर अतकीच, हमला देवा विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।